नमस्कार भैया, हम हैं आर्यन गुप्ता। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के ऐतिहासिक फैसला, एगो फैसला से 59 को झटका देले बानी। चाइना के सरकार हिल गइल बा। भारत से जितना लूटपाट करत रहा चाइना हिल गइल बा। की पारी चाइना, सारा देश खुश बा। पूरा भारत भर में भइल बावे हाला, चाइनीज ऐप पर लाग गइल ताला। मोदी जी मरले बानी 59 को झटका। पूरा भारत भर में भइल बावे हाला, चाइनीज ऐप पर लाग गइल ताला। मोदी चाचा के फैसला बा भारी, सुना भारी, ए जी भारी। अरे कैसे नचबू पहिन के तू साड़ी, टिकटॉक तो बंद भइल प्यार। अच्छा कैसे नचबू पहिन के तू साड़ी, टिकटॉक तो बंद भइल प्यारी। अब घंटा हिलाइए। अब कैसे बीगो पर कमरिया हिलैबू, कौन खी दबा के कैसे फैन तू बढ़ैबू। अब के लाइक करी, हाँ अब कैसे बीगो पर कमरिया हिलैबू, कौन खी दबा के कैसे फैन के बढ़ैबू। अब कवन चारा चलैबू ए बूझी, नया नया लइका ना तहरा के पूछी। अब रूपबा तोहर के निहारी निहारी के निहारी। ओहो कैसे नचबू पहिन के तू साड़ी, टिकटॉक तो बंद भइल प्यारी। अच्छा कैसे नचबू पहिन के तू साड़ी, टिकटॉक तो बंद भइल प्यारी। अभी सोचने वाली बात है, मोदी चाचा तो धमाका पर धमाका करते हैं, अब तो उड़ा दिए हैं। Music by Dhruv Gupta. बड़े दिन मजा मरल चाइना सरकार हो, मोदी जी फेल कैले चाइना के चाल हो। सब उसका चाल था। हाँ बड़ी दिन मजा मरल चाइना सरकार हो, मोदी जी फेल कैले चाइना के चाल हो। कैसे चलैबू तू ब्यूटी प्लस हो, मोदी जी दिहले इनाटा सब कस हो। गजब कसले अब इंडिया तो चाइना के भारी, सुन भारी, ए जी भारी। कैसे नचबू पहिर के तू साड़ी, टिकटॉक तो बंद भइल प्यारी।